स्टूडियो श्री रामपुर। चढ़ल फागुन महीना के सखी केकरा से करिए झगड़ावा गे। चढ़ल फागुन महीना के सखी केकरा से करिए झगड़ावा गे। होली में चोली नाच दिल के कुशवाहा जी के बेटावा गे। होली में चोली नाच दिल के कुशवाहा जी के बेटावा गे। कैसे के जाइए घरवा के सखी भैया से लगो है डरावा गे। कैसे के जाइए घरवा के सखी भैया से लगो है डरावा गे। होली में चोली नाच दिल के हमारो लाभरावा गे। होली में चोली नाच दिल के हमारो लाभरावा गे। कुशवाहा जी के बेटावा गे। होली में चोली नाच दिल के कुशवाहा जी के बेटावा गे। कुशवाहा जी के बेटावा गे। होली में चोली नाच दिल के हमारो लाभरावा गे। कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो श्री रामपुर।